प्रणाम मम्मी जी। खुश रह, आनंद रह, सदा सुहागा रह। चलो चलो घर में चलो। A few moments later. हेलो, हाँ सखी, कनिया तो आ गई। हाँ तू कहत रहलू कि नइखी देख ले, तो आ जा, यही बहाना देख भी लेबू। सुनो ना, सुबह के नाश्ता ना यही जी हो जाई। हाँ तो कनिया बड़ी तक का सोचे के बा। A few moments later. हेलो मामी, प्रणाम मामी, कैसन बारू? हाँ पोती भी आ गई बिया। हाँ तो पोतिया के तो नहीं देख लेना, तो आ जा, कल आ जाइह। आ दोपहर के खाना ना यही जी खाए के बा। कोनिया बाड़ी तक का सोचे के बा, आ जा। A few moments later. प्रणाम भाभी, आ तहरा से ढेर दिन मिलना हो गईल। कल हावा ना, आ शाम के खाना भी हो जाई इहे पर। पतो बाड़ी तक का सोचे के बा। The next day. का भइल कनिया? अरे मम्मी जी देखी ना, लागता कि बुखार आई, हाथ पैर बहुते टटाता। ला, आज तो ढेरे मेहमान आवे आला बालो, कैसे होई? लागता कि बहरिए से खाना मंगावे के पड़ी। बाप रे बाप, आज तक कैसे कैसे बच गई। हाँ लागता कि जल्दी टिकट कटा के भागे के पड़ी।